I miss you जी समधेन। किसे जी? बने बने। ये दायर तो हमला भुलाइच गे हो का जी? इंस्टाग्राम में फेमस हो गे हो का? हैं? नहीं तो ओघा नहीं, हमरे वीडियो ला देख खाए लाओ। नहीं तो संगवारी हो, हमर इंस्टाग्राम के समधिन मन के लिए मैं एक ठन शायरी झाड़ना चाहूँ। जी हाँ दोस्तों, ए बबरे। नहीं जी, हमर इंस्टाग्राम में जतकी भी हमर समधिन है, तेमन के लिए एक ठन शायरी पेश है। जिसका बॉयफ्रेंड लंगड़ा है, ए बबरे, ये तो शायरी है। जिसका बॉयफ्रेंड लंगड़ा है और व्हाट्सएप में करता झगड़ा है, ले तो, हैं? जिसका बॉयफ्रेंड लंगड़ा है और व्हाट्सएप में करता झगड़ा है, लेकिन हमर इंस्टाग्राम वाली समधिन एकदम तगड़ा है। हाँ, ये तो शायरी है जी। संगवारी हो, आप मन जानत हो, ये दारी इंस्टाग्राम में इसने मतलब मायत हैं, जइसे कि मंद ला पी के मात हे ना, त एमे गांजा ला पी के मायत हैं। नहीं जी, ए बाबा रे, एक से एक मन छोकरी मन को रील्स बनात हैं, हैं? एक से को मतलब लिपस्टिक काजल लगे के कोहो, किसे कहत हैं? मोंगरा मोंगरा गे बूढ़ी मोंगरा मोंगरा, हैं? एती मोंगरा मोंगरा कहत कहत पी संग ते भोंगरा हो जा, तेरा पता नहीं है। नहीं जी, छोकरी मन तो छोकरी चे को, डोकरी मन को दायर बौरी हैं कदो, हैं? इंस्टाग्राम में को। ए, किसे कहत है? डोकरी मन को, जेमन के दांत नहीं, तेमन किसे कहत है? मोला काजल पसंद है, लिपस्टिक पसंद है। त ते कहाँ कुर लगाबे, तोर तो दांत च नहीं है। नहीं, तो अभी संगवारी हो ना, इंस्टाग्राम में कोहो ना, सब झन कोहो पगले हैं जे दारी। नहीं, संगवारी हो, एक ठी बात आप मन ला बतात हों, वीडियो बनाई के शौक ना, रील्स बनाई के शौक बहुत बड़ शौक है। ये तो मोला देखो, हैं, नांगर फांद रहे तेला को ढील रहा है कि वीडियो बनाया है, हम तो आन को वीडियो वाला। नहीं जी। संगवारी हो, आप मन एक ठो बात जानत हो कि नहीं, जब ले इंस्टाग्राम हर आए है ना, तब ले ये हमर गांव देहात मन के एक ठन फायदा होए है जी। का फायदा जानत हो? माने कि शादी करे बर लड़की खोजे ले हमला कोई गांव साव जाना नी पड़े, हैं? सब तो इंस्टाग्राम में कोहो जेती मैसेज चलत है कोहो नी, ओइच में कोहो माने सब चीज ओ लाठी टेंक डारत है इंस्टाग्राम में, लई मुर्रा खोए डारत है, फलदान कुरे डारत है। इंस्टाग्राम में सब चीज सेटिंग फेटिंग खत्म, नहीं जी। इंस्टाग्राम के अतकी फायदा होए संगवारी हो कि माने तइहे के सियान में निगा चल तो मोला मोर बेटा बर खोज देबे, त तीन चार गांव ला जाए, दसों गांव ला जाए तक हो लड़की पाए जी। अउ हई के दो माने कोई ला भी लड़की खोज जाए बर नी परे संगवारी हो, सब इंस्टाग्राम म सेटिंग है के दो। नहीं, ये तो हो गई संगवारी हो फायदा के बात। अब इंस्टाग्राम के आप मन ला मैं हानि बतात हूँ, हैं? जइसे कि देखो, एक से एक माने छोकरी मन कोहो, सुंदर सुंदर छोकरी इंस्टाग्राम में जब कोई रील्स बनाथे ना जी, त फिल्टर लगाथे, त केरिया से केरिया भी कोहो एकदम पर्री कोहो दिखथे जी, हैं? त के दो हमर सही में देखथन जी, हमर सही छोकरा में ना, गा, गा मस्त है गा, ते छोई त बिह चल तो गा, एच ला बिहा करहूँ, चल तो मोला पटे देबे, हैं? ए, तहाँ भेंदो जी, एती सब चीज माने हो जे है, कोहो बातचीत, I love you ना। अब कोहो मिले बर बलात ना, कोहो देखे बर जी, त देखो त भेंदो जी। अब धीरे धीरे माने कोहो बातचीत बढ़ गईस ना, अब के दो छोकरी हर कोहो देखे बर बलात है जी ना। अब के दो डहर ले छोकरा मन जात है कोहो गाड़ी में चेक के, हैं। त जब कोहो आमने सामने में देखथे जी, निगे ते बढ़िया दिख लिस गा। ए, सोहे गुड़ाकुल खइए, ए चाल का भागी, हैं? तहाँ गाड़ी ल चेक के पल। तहाँ कथे छोई मन कि छोकरा मन बेवफा रथे। त बेवफा कोने जी? धोखेबाज कोने? धोखेबाज लड़की मन, लड़की के फिल्टर है, लड़की के फिल्टर नहीं जी, इंस्टाग्राम के फिल्टर है। नहीं जी, धोखेबाज। त संगवारी हो, आप मन कोई भी एक ठन मोर तरफ से मैं एक ठन जानकारी देत हों, आप मन कभी भी इंस्टाग्राम म लड़की देख करके शादी कभी मत करिए जी। नहीं जी, तेकर ले भाई चल के तेले सिंग दो देखे, तेकर के देख डाल लई हो, तहाँ करिहो बिहा, नहीं तो मरण हो जाई के दो। नहीं जी, तो संगवारी होए तो कहो मोर अलवा जल्लो वीडियो ए कहो नहीं, त आप मन फिर भी ये वीडियो आप मन ला पसंद आही त वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा और मोर चैनल ला ऐसे ही नया नया कॉमेडी वीडियो देखे बर मोर चैनल ला संगवारी हो सब्सक्राइब करिहा। तो चलो दीदी हो, फिर मिलबो एक ठन नया जबरदस्त धमाकेदार वीडियो के साथ। क्या बात। तब तक के लिए जय इंस्टाग्राम और जय इंस्टाग्राम वाली समधिन।